बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ जन्नत अली और आप देख रहे हैं बदलून न्यूज़। शामिल करते हैं आज की अहम खबरें। ज़िला खैबर लंडीकोतल डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर में गुज़श्ता 10 महीनों से सेहत इंसाफ कार्ड पर ऑपरेशन और दीगर इलाज मुआवजा बंद। सरकारी वार्ड्स बंद पड़े हैं, मरीजों को शदीद मुश्किलात का सामना है। तफसीलात के मुताबिक ज़िला खैबर लंडीकोतल डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर अस्पताल में गुज़श्ता 10 महीनों से सेहत इंसाफ कार्ड पर ऑपरेशन और दीगर इलाज मुआवजा और मरीजों का दाखिला बंद हो गया। सरकारी वार्ड्स खाली पड़े हैं। इलाके के मरीजों ने फरियाद करते हुए कहा कि लंडीकोतल अस्पताल में सेहत इंसाफ कार्ड पर ऑपरेशन और दीगर इलाज मुआवजा न होने के बायस पिशावर के अस्पतालों में इलाज मुआवजा करने पर मजबूर हो गए हैं। अस्पताल ज़राए के मुताबिक सेहत इंसाफ कार्ड पर इलाज, दाखिला और ऑपरेशन कोरोना वायरस के बायस बंद कर दिए गए। इलाके के गरीब मरीजों ने सेक्रेटरी हेल्थ खैबर पख्तूनख्वा और दीगर आला हुक्काम से नोटिस लेने का मुतालबा किया। रिपोर्ट रिजवान शनवारी, बदलून न्यूज़, लंडीकोतल। मर्दान पुलिस का जराइम पेशा नासर के खिलाफ कामयाब कार्रवाइयाँ जारी। थाना शहबाज गढ़ी पुलिस ने चोरी में मुलविस ग्रोह के 5 मुलजिमान को गिरफ्तार कर लिया। माल मसरूका भी बरामद। तफसीलात के मुताबिक DPO डॉक्टर ज़ाहिदुल्lah का जराइम पेशा नासर के खिलाफ बिला इम्तियाज कार्रवाइयों के जारी करदा अहकामात के पेश नज़र सर्कल DSP की निगरानी और SHO बख्तज़ादा खान की क़ियादत में थाना शहबाज गढ़ी पुलिस ने मवेशी फार्म वाक़या बट सेराई से 2 अदद बेड़ियाँ, 1 अदद स्क्रीन MP3 और 1 अदद वाटर पंप चोरी करने वाले चोर ग्रोह के 5 मुलजिमान जमाल वल जरनोश, अरशद वल मलिक अमान, शाहिद उर्फ लिंडे वल सरताज, हबीबुल्lah वल मोमिन और बिलाल वल जहानजेब साकनान बट सरी शहबाज गढ़ी को गिरफ्तार कर लिया। गिरफ्तार मुलजिमान की निशानदेही पर माल मसरूका भी बरामद कर लिया गया, जिनसे मजीद तफ्तीश जारी है। पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा और सीनियर नायब सदर मलकन डिवीज़न हाजी सदीदुर रहमान का दंदई पुलिस स्टेशन की इफ्तिताही तकरीब में शिरकत, जिसका बाकायदा इफ्तिताह बदस्ते जनाब एजाज खान DIG मलकन ने अपने दस्ते मुबारक से किया। इस मौके पर DPO शांगला रहीम शाह, SP इन्वेस्टिगेशन मुजम्मिल खान और मुअज़्ज़िज़ीन इलाका ने कसीर तादाद में शिरकत की। रिपोर्ट इमदादुल्लाह, बदलून न्यूज़, शांगला चिकित्सर। खबर शामिल करते हैं ज़िला मालाकंड से। बदलून न्यूज़ के चीफ रिपोर्टर सरजमीन खान बदरगवाल ने अपनी टीम के हमरा तहसील दरगई में मुख्तलिफ महकमों से मीटिंग्स की, जिसमें महकमा फूड के डिस्ट्रिक्ट फूड कंट्रोलर मोहम्मद शाहबुद्दीन खान से उनके ऑफिस में मीटिंग की। UC बदरगा में आटा के घोटे को बढ़ाने पर तफसीली गुफ्तगू हुई। TFC ने हर मुमकिन ताउन की यकीन दहानी कराई। महकमा ज़राअत और PTCL के ऑफिस का भी विजिट किया। अवाम को दरपेश मसाइल ज़ेरे गौर। इस मौके पर PTI वर्कर्स गनीउर रहमान, मुकरम शाह और अमीर रहमान भी मौजूद थे। रिपोर्ट बदलून न्यूज़, मालाकंड। डिस्ट्रिक्ट मालाकंड से असिस्टेंट कमिश्नर मोहिबुल्लाह का अवामी शिकायत पर सस्ता बाजार सखा कोर्ट का दौरा। नाकिस व गैर मयारी आटा बनाम सरकार जब्त किया और सखा कोर्ट फ्लोर मिल्स के मैनेजर को 1 लाख रुपए तक जुर्माना। आइंदा के लिए नाकिस व मुज़र सेहत पकड़ने पर मिल सील होगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। دا ټول ناول خو زه د میډیا د ملګرو محمد وای مشکور یم چې هغې افیس ته راغلي زما نه د سپورټ فلو مل په حواله سره انټرویو کوي. داسې وه چې څو ورځې مخکې یو کمپلینټ راغلی و چې را سپورټ فلو مل باندې د هغې اوړه چې دي ډېر سب سټنډرډ دي، ډېر تور دي چې د انساني استعمال قابل نه دي. نو بیا د هغې کمپلینټ نه پس ما د هغې پرسنل وزټ وکړو، د میل انسپکشن مې وکړو. نو واقعي خبره وه چې د هغې سټنډرډ چې کوم وه بالکل د چې کوم زمونږ سبسیډایز اټه ده چې سرکاري غنم میلاویږي میلونو ته، نو د هغې کوالټي داسې چې هغه د استعمال قابل وي، او چونکې انسانانو دپاره جوړېږي نو انسانانو دپاره قابل استعمال وي. نو د هغې سټنډرډ ډېر زیات خراب و. نو مل هغه اونر چې کوم دی هغه ته ما خبره وکړله
نو هغه چې موږ په دا چې کوم کوټه ملاويږي په کوټه کې دنه دا وړا چې دي زمونږه جوړو او دا د پروډوس دا دی نو باغ باندې هغه ما چې کوم وړو په موقع باندې 47 بیگ دا 20 kg واره اما کنفسکیټ هم کړ ضبط میکړه به کې سرکار مې ضبط کړ سرکار دا لپاره سپورټ ترنه کې پرتري فردر چې څونه سپورټ د چې څونه غریب کسان دي هغه باندې وزر ډیسټریبیوټ کوم چې ما دا ټایم نه ملاو شوی نو الریډي هغه ما بای آرډر چې کوم دي هغه ما کنفسکیټ کړی دي ضبط کړی دي او دغه علاوه دې سره ما 1 لک پاغي باندې فاین هم لګولې دي او دا فرست ټایم دی دا د تور وارنینګ چې کوم دله ما دا معمولی باندې پنشمنت ورکو کین کیس دا به ریپیټ کو دا سیز نو بیا وسیل کیږي کوټه هم ختميږي او مل ور کمپلیټلی وسیل کیږي ان شاء الله سر دا تاسو ذمہواری ده کنه دا د ډي اف سي والی ذمہواری ده چونکه فوډ لاس چې کوم دي فوډ لاس چې کوم دي نو په دې کې مونږه چې کوم اډمنسټریشن دی مونږه په د سیکشن 14 اس ار پی سی لاندې مونږه سپیشل مجسټریټ هم یو د فوډ لاس لاندې مونږه ټرایل هم کولای شو سمل ټرایل هم کولای شو او ډي اف سي چې کوم دی ډي اف سي سب دی دا چې کوم اف سیز دي یا انسپکټرز دي هغه هم کولای شي مونږ ته هم د اختیار اصل چې مونږ په دې کې انسپکشن وکړو او فوډ والا هم دا اختیار اصل چې هغه انسپکشن سر مونږ تاسو وینو په ارزه کې تاسو اکټیویټیز دي کنه نو دا نور ادارې خپل ذمہداري نه قبلې کسه وجه ده موضوع به اصل کې دا چې تاسو پته چې اډمنسټریشن چونکه د انګريزانو د ټایم نه تقریبا د 1857 یو اسټابلیش انسټیټیوشن دی چې دلته مخکې پولیټیکلی او پولیټیکل ایجنټ یا اسسټنټ پولیټیکل ایجنټ مو چې کوم د بیا زموږ سره اډمنسټریشن دی مطلب اس ډي سی سب دی بیا ای سی ګان سره ونی په تحصیلونو کې نو دا د خلکو ټول د ډیسټریکټ او د تحصیل د خلکو سترګې چې کومي دا اډمنسټریشن دی هغه نه زیات ایکسپیکټیشن ساتي چې را داسې ونه به دیو منې کوي نو د ټایم سره سره بیا مختلف ډپارټمنټس رااله لکه فوډ ډپارټمنټ راغی حلال فوډ اتارټي رااله ایډي کنزیومر کورټس پکې رااله دین علاوه نور ډپارټمنټس رااله چې هغه تقریبا منډیټ زموږ سیم دی موږ ټول پاک انسپیکشن کو نو زیات کمپلیټ څو کې موږ ته راځي نو کمپلیټ ډي سی اف او ډي سی اف بیا کنسرن چې کوم ای سی هغه ته مارک کړي نو زموږ اولي ذمہواری چې موږ دا انسپیکشن وکړو او دا نور ډپارټمنټس هم دي فوډ والا تام زموږ ډایریکشن دي چې هغه مو کې او څنګه د خلکو زیات فوکس چې کومي دا په اډمنسټریشن باندې ځکه تاسو څنګه خبرو کوي چې باندې کې تاسو ښکاری موږ ځکه زیات کارو چې زموږ کار زیات دی او د خلکو ډیماند زموږ سیوا دي نو ځکه موږ په ډیرو په باندې په نظر راځو صحیح ډیره مهرباني